केरा में दम बा कि रोकी जादव जी के गाड़ी के और कौन माई के लाल पैदा लेल गिरे जे रोक दी गाँव से भैया खेसारी के सवाल कदी आयु के काल बाटे छेड़ी से रावा के करम जाल बाटे। जैसन पहनेली काजल राघवानी वैसन साड़ी चाहिए, जैसन पहनेली काजल राघवानी वैसन साड़ी चाहिए। हमके सलमान और शाहरुख ना, हमके दुल्हा के साड़ी चाहिए। पुलिस दरोगा अधिकारी चाहिए, दुल्हा के साड़ी चाहिए। यूपी बिहार में सूचना जारी बा और एक के बिहारी सब पे भारी ओकरे नाम खेसारी बा। से खेसारी राज कोइले बा। हेलो करे जा कि जब तक अहिर रही आवाज अरे जिया असही तोहार रहे चलवा जाई